हर्षवर्धन, दुर्गा विष्णुवर्धन, भगवत्सन्निवास्मिन् वर्तमानं व्यवहारां वासुधातुवासरयुक्तायां शुभयोगशुभकरण शुभमुहूर्ताय वन्दनविशेषणविशिष्टायाम् अस्यां शिरोसीमां सकृतकुण्डलं सफेदवस्त्रं सरसेरुहेक्षरं सहारवक्षस्कर शोभितपुस्तकैः ॐ देवताभ्यं नमः हिरण्यवर्णाम् अरण्यं सौवर्णरजतस्रजां इन्द्रामिरण्यप्राकारा मात्राज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां त्वां पद्मये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसां ज्वलन्तीं श्रियं लोकवाद्या अलक्ष्मीः उपैकुमान् देवसतः कीर्तिश्च मणिना सह प्रातर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे शुद्धिभासामदान्यष्टा लक्ष्मीर्नाशयाम्यहं त्वये श्रियं मनसर्गमनतोऽयं पाञ्चसत्यमसीमहि पशूनां प्रजा भूता ये सम्भवकर्धमाः श्रियं वासय मे कुलि जातवेदो मम वः तामहावः जातवेदो लक्ष्मीर्वनपदामीं यस्यां हरिमाहाय माताश्रयन्तु श्रद्धाने चक्रे तव समे गृहे निजदेवे मातरं श्रियं वमसा यमे कुलेः आरुद्रामुष्करण्यं पुनः स्वं पुरुषाणः यस्वजा प्रियतो भूत्वा जुह्याधाद्यमन्वहं पद्मासने पद्मगुरु पद्माक्षी पद्मसम्भवे त्वमां भजस्व पद्माक्षीं येन सौख्यं लभाम्यहम् चन्द्रसूर्याग्ने सर्वाभा श्रीमहालक्ष्मीर्मुपास्महे धनमग्न्यधनं स्वामिने न क्रोधं न च मात्सर्यं नवभुवना शुभामतिः पवन्निकृतमुन्याम नवब्रह्मद्विषोदरी पद्मप्रिये पद्मनि पद्महस्ते पद्मालये स्तनभरणनिता शुभ्रवस्त्रोत्तरीयाः लक्ष्मीर्दिव्ये जलेन्द्रैर्मणिघनकटितसीभूतसमस्तदेव वनितां लोकैकदीपाङ्कुरं श्रीमन्मन्दकटाक्षलब्ध विभवः ब्रह्मेन्द्रसनस्तां बालाक्तत्वाटिप्रतिभां शृणेत् अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्य वारिश्चदस्रः सदशः कवीनां प्रत्योपवीताक्षरं च भूयो भूत्य प्रत्युष्टा अरातयः देवीं महतमग्नै वशवो वदन्ति